अगर आप चाहते हैं जवाहरलाल रसीला एंटरटेनमेंट का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही साथ बेल आइकन के बटन को जरूर दबाएं। प्रेम से बोली बाबा बासुकीनाथ की। जहिया से सावन के महीना आ गईल, बाबा के नगरी में भीड़ लग गईल। जहिया से सावन के महीना आ गईल, बाबा के नगरी में भीड़ लग गईल। काली लेटर लिखा था बेल पताई परी, काली लेटर लिखा था बेल पताई परी। बोलबम जाता रे, बोलबम जाता रे, बोलबम जाता रे, गेरुआ रंग खरा के बाली। बोलबम जाता रे, गेरुआ रंग खरा के बाली। देवघर जाता रे, गेरुआ रंग खरा के बाली, खरा के बाली। प्रेम से बोली बाबा केसरनाथ की। कन्हमा पले के काबर दौड़ी के चलेली, सभे ही बम से सुपर लागेली, सुपर लागेली, सुपर लागेली। कन्हमा पले के काबर दौड़ी के चलेली, सभे ही बम से सुपर लागेली, पर लागेली। पातर काबर ले ले हाथे जल बाली, पातर काबर हाथे ले ले जल बाली। बोलबम जाता रे, बोलबम जाता रे, बोलबम जाता रे, गेरुआ रंग खरा के बाली। बोलबम जाता रे, गेरुआ रंग खरा के बाली, खरा के बाली। प्रेम से बोली बाबा केसरनाथ की। प्रेम से बोली केसरिया के केसरनाथ बाबा की। जब जब चलेली काबर हिल जके, लबक चौहान के जोर जल ढारले, जोर जल ढारले। जब जब चलेली काबर हिल जके, लबक चौहान के जोर जल ढारले, जोर जल ढारले। राइटर सुजीत चौहान प्रेम साथ रहली, राइटर लाभ चौहान प्रेम साथ रहली। बोलबम जाता रे, बोलबम जाता रे, बोलबम जाता रे, गेरुआ रंग खरा के बाली। बोलबम जाता रे, गेरुआ रंग खरा के बाली। जहिया से सावन के महीना आ गईल, बाबा के नगरी में भीड़ लगा गईल। काली लेटर लिखा था बेल पताई परी, काली लेटर लिखा था बेल पताई परी। बोलबम जाता रे, बोलबम जाता रे, बोलबम जाता रे, गेरुआ रंग खरा के बाली। बोलबम जाता रे, गेरुआ रंग खरा के बाली। देवघर जाता रे, गेरुआ रंग खरा के बाली, खरा के बाली, खरा के बाली।